विशाल बाबू केमई भवानीपुर, केमई भवानीपुर। हे दुर्गा मैया शरण में बुला लिहा। हे दुर्गा मैया शरण में बुला लिहा। भगतन के अपने मैया, भगतन के अपने मैया दर्शन दिखा दिया। हे दुर्गा मैया शरण में बुला लिहा। हे दुर्गा मैया शरण में बुला लिहा। डीजे विशाल बाबू, विशाल बाबू केमई भवानीपुर, केमई भवानीपुर। श्रीधर के भक्ति जग में इतिहास हो गइल। श्रीधर के भक्ति जग में इतिहास हो गइल। माई के चरण में ऐसन ऊ खो गइल। माई के चरण में ऐसन ऊ खो गइल। संकट समय में माँ के करीले सुमिरन। संकट समय में माँ के करीले सुमिरन। हे दुर्गा मैया शरण में बुला लिहा। हे दुर्गा मैया शरण में बुला लिहा। डीजे विशाल बाबू, विशाल बाबू केमई भवानीपुर, केमई भवानीपुर। सखरा में दूर दूर से जुटेला भक्त लोग। सखरा में दूर दूर से जुटेला भक्त लोग। भक्त के मारल दुखिया होला वहाँ निरोध। भक्त के मारल दुखिया होला वहाँ निरोध। भानुमत